मरद पिया प्रदेश बनी होली में आते नहीं खन काहे हो औहे उकर औरतिया भैया चिट्ठी लिख दिया कह दिया कहे कि वो जमाना में पत्र के जमाना रहुए उस समय, अब तो पूरा इंटरनेट हो गई बा। औरतिया कह दिया कोना भाव में ये बाबू प्यार हो जाला तो जिंदगी सवर जाला, तो प्यार से जीवन उजर जाला, झरक जाला आंख से काजल, दर्द इतिहास बन के गाल पर पसर जाला। वही औरतिया कहती है कि देखा तू होली के आज होलिका दहन के आज दिन बा तू ना आइब ए भारती जी, देखी हमनी के भारती जी ए भारती जी अरे वे कहत नहीं अब बॉक्स इनकर कान के लगे बा ये सुनते नहीं खना, एक बार खड़ा हो जा एक बार खड़ा हो जा। देखी यहाँ के बाबूजी बानी सुरेंद्र प्रसाद भारती जी बानी, यहाँ के बहुत सारा गाना जे रुआ सब सुनब इन लिखले बानी। हमारे को भी गाना आइल बा होली में, वो गाना रुआ सबके बीच में रखब वहाँ के भी ये लिखले बानी। बहुत बहुत हार्दिक अभिनंदन बा रुआ के बैठी चलिए आई असो होरिया हजारी भी नुसार ए राजा हम चिट्ठी लिखत के देखा लॉकडाउन तक खत्म हो गई लेकिन ई बार आई बॉकी बहुत सौजन्य ऐसन बा, सौभाग्य ऐसन बा कि तू अगर आ जीता तो होलिका दहन भी बड़ा नजदीक बा हैं। चिट्ठी लिख दिया कौन भाव में सतीश भैया असो होरिया हजली भी नुसार ए राजा आजा ए आजा पहिले भेजाव तानी तान ए राजा पहिले भेजाव तानी तान ए राजा होलिया हजारी भी नुसार ए राजा होलिया हजारी भी नुसार ए राजा पहिले भेजाव तानी तान ए राजा पहिले भेजाव तानी तान ए राजा। रंगवा अबीर होली खेली हो गुलाल से होठवा हरगरी का रंगे बलाल से रंगवा अबीर खेली हो गुलाल से होठवा हरगरी लाल से बैठी देहरी पकड़ब इंतजार ए राजा औरतिया कह दिया कि देखो राकेश भैया देखिए ये होली के महीना में उनका पिया परदेसी वारन नहीं खराबत रोवत दिया तिवारी को बैठल बे कि है राकेश नतिया को भाई बड़ा दाम में कह बैठी देहरी पकड़ इंतजार ए राजा देहरी बैठी देहरी पकड़ इंतजार ए राजा
सतीश बाबू यही औरतिया दुआरी पर बैठ के इंतजार करतिया बैठी के हरी पकड़ब इंतजार ए राकेश भाई तयाजा पहिले भेजा तहर जे बाल उजर हो गइल बा हऊ कमाई करत करत हम अपन आँख के काजल से हऊ जे तहर बाल उजर हो गइल बा वो बाल के रंग के काला कर दे अब फिर से रउआ नौजवान लागे हो अखिया के कजरा से जुल्फी रंगई चूड़ा लगल गजरा से चूड़ा लगल गजरा से महकईबो करब अचरा अचरा रे अचरा आजा पहिले भेजा राजा रंग से तहार मन के भर दे एकदम भर दे हमारा अंदर जितना क्षमता हो उतना तहरा से प्यार कर मानत बानी में छुट्टी नहीं खेले तक नहीं फना का करे ठीक नहीं फन देखो कौन उपाय कर ई होली में जरूर आ जाए देखो तानी छुट्टी मिल जाए तो आ जाए अभी कुछ दिन पहले लॉकडाउन लागल रहे हां रहे होली के बाद उहो होली में ना आई रहल आ इहो होली में ना आवतर का करी का और खाए के मर जाई ना आई करे के ना कमाई तो लिपस्टिक पाउडर सेट कहां से आई हे हंसी खुशी रात कटी ताना मसुराई
होली में उधार ना दे, पूरा एकदम नगद ले तबे होली में तहरा क्या बात। जय हो जय हो। इहो होली में नगद नगद तहरा देवे के पड़ी का देख ऐसे तो मर्दाना कहेला कि हमार पिचकारी पैसा से मिली, लेकिन औरतिया कहती है कि आवत तारो ढेर दिन के बाद अगर आइयो जइब तो कमा के अइब तो पैसा तो देवे के न पड़ी, दान दक्षिणा देवे के न पड़ी। अब अपना है बैगन के खड़े कलमी तरवाली हो। हाँ औरतिया कहती है ए बाबू बाकी होलिया में चली ना, बाकी होलिया में चली ना जा जा आजा पहिले भेजा आजा पहिले भेजा तानी आई जाना पहिले भेजा आई बुढ़ाऊ दे आई बुढ़ाऊ के दे मोछ रंगा गई होली में देख तक कहाँ हई बुढ़ऊ लेखा खोजब दिया बार ए राजा। और दिया कह दिया कि हमरा ऐसन ससुर मिलल हई बुढ़ऊ देख कि हमारे पगाना लिख देवे तक कहाँ भारती लेखा खोजब दिया बार
ए राजा भैया हेलो तया जा पहिले भेजावा